नमस्कार प्रणाम। आज की वीडियो में हम बतावला बने कि हैकिंग का होला और हैकर का होला। अगर आपके हैकर बने के बाद तो आप कौन सा हैकर बन सके नहीं, मतलब कि कितना तरह के हैकर्स होला सर। तो सबसे पहले बात करल जा हैकिंग के बारे में। हैकिंग का होला? हैकिंग देखिए, हैकिंग वो चीज़ होला कि सपोज कोनो कंप्यूटर बा, कोनो मोबाइल बा, कोनो नेटवर्क बा, कोनो सर्वर बा, चाहे कोनो इलेक्ट्रिक डिवाइस बा जौन कि नेटवर्क से जुड़ल बा, ओकरा के केहू के परमिशन के बिना ओई के चीज के ओइ पर अटैक कइल, मतलब ओकरा अंदर घुसल, ओइमे जौन डेटा बा, जौन इंफॉर्मेशन बा, ओइ के चुरावल, चाहे डिलीट कइल, चाहे ओकरा के चेंज कइल, ओ ई जौन प्रोसेस होला ओकरा कहल जाला हैकिंग। सादा सा भोजपुरी में समझाओ तनी, सिंपल सा भाषा में। जैसे कि आपके कोनो कंप्यूटर बा, चाहे आपके ई मोबाइल बा, ई मोबाइल में हम कोनो तरह से, जैसे कोनो लिंक सेंड करके, चाहे कुछ भी कोनो भी अलग अलग तरीके से, हम बहुत सारे तरीके बा हैकिंग करे के, वो आपके कंप्यूटर, आपके जो मोबाइल बा, आपके कंप्यूटर पे हम हैकिंग कर देनी, मतलब उस पर अटैक कर देनी। और आपके अंदर जो फोटो बा, आप कहाँ बात करता नहीं, कहाँ जाता नहीं, केकरा से मिलता नहीं, ये सब जानकारी, आपके अंदर कितना मैसेज आवता, आपके बैंक खाता बा, तो आप अगर इंटरनेट यूज़ करता नहीं, आप तो इंटरनेट यूज़ करते हैं तो आपका आईडी का बा, पासवर्ड का बा, आप यूपीआई यूज़ करता नहीं, फ़ोन पे, पेटीएम, तो उसमें आप जो पिन डालता नहीं उ का बा, वो सब चीज़ हम आपके बिना परमिशन के, बिना जानले हम पर हम चीज़ सब देख पाए, ओकरा कहल जाला हैकिंग। समझ गए नहीं? मतलब बिना परमिशन के केहू के सिस्टम, मोबाइल डिवाइस करने पे भी अटैक कर ओकर जानकारी चुरावल। चाहे कोनो वेबसाइट भी है, चाहे कोनो सर्वर, जैसे फेसबुक भी है, एग्जाम्पल के ले लेते हैं। इनमें फेसबुक बा तो ओइ पर अटैक करके लोग के नाम, मोबाइल नंबर, एज, पूरा मतलब का फोटो डाला था आदमी, और पर्सनल इंफॉर्मेशन वो सब वहाँ से चोरी हो गई। ट्विटर बा, जैसे नरेंद्र मोदी के भी ट्विटर अकाउंट भी एक बार हैक हो गए, और हैक करके उनका आईडी से एगो पोस्ट डाल दिया रहे कि बिटकॉइन इंडिया में लीगल हो गल बा, ये गाँव गाँव बा। ई कहल जाला हैकिंग। समझ गए नहीं? अगर नहीं समझ में आयल तो आप नीचे कमेंट करके बताइए हमरा कि आपको समझ में नहीं आयल, तो हो सकेला हम आपके फ़ोन पे भी कॉल करके या वीडियो कॉल करके हम आपके समझाएं। कैसे कि हमारे ये बा कि आप भोजपुरी लोग बा, ओकर टेक्निकल नॉलेज होके के चाहिए। ठीक बा? ये हो गई हैकिंग। दूसरा पे आता हैकर्स। हैकर्स मतलब कि जौन प्रोसेस बतानी है हैकिंग के, वो जे आदमी करेला। जैसे हम हैकिंग करता नहीं तो हम हो गए हैकर, ओकरा कहल जाला हैकर। जैसे कि कई बार आपके फ़ोन भी आवेला कि आपके एटीएम बंद हो जाई, आपके, हम आरबीआई से बोलते नहीं, स्टेट बैंक ऑफ इंडिया से बोलते नहीं, एक्सिस बैंक से बोलते नहीं, आप हई चीज़ कर देना तो आपके अकाउंट बंद हो जाए, आपके एटीएम बंद हो जाए। ये जो सब चीज़ करा वो हैकर होला। तब एमे 3 तरह के हैकर होला। वो 3, पहला होला व्हाइट हैट, दूसरा होला ब्लैक हैट, तीसरा होला ग्रे हैट। तो सबसे पहले बात कर ला व्हाइट हैट हैकर का होला। व्हाइट हैट मतलब व्हाइट मतलब ना कहल जाला कि हमारी इमेज बा, हमार जो छवि बा साफ सुथरा बा, वो व्हाइट हैट। मतलब कि जे हैकर कोनो कंपनी में, जैसे कि बहुत बड़े कंपनी वाले सन, जैसे कि मान ली माइक्रोसॉफ्ट भी है, फेसबुक भी है, ट्विटर भी है, इंस्टाग्राम भी है, यूट्यूब भी है, सब बहुत सारे बड़े बड़े कंपनी बड़ी सन। वो थोड़ा सा मीडियम साइज भी कंपनी बड़ी सन, वो अपना कंपनी में हैकर सकल सन, जन की व्हाइट हैट हैकर्स होला सन। उ का काम लोग नहीं के कि उ जो सिस्टम बा, माने जो सॉफ्टवेयर बा, जो सिस्टम बा, जो कंप्यूटर बा, ओइ के उ कहीं के देखे लसन हैक करके कि हैकर बा काना तरीका से ई जो सिस्टम बा का हैक कर सकेला सन। तो उ कमी ढूंढे लसन सिस्टम में। तो हैक करिए तो खुद मतलब कि अलाउ होला, ऐसे तो इलीगल बा, बिना परमिशन के कोनो हैकिंग के लिए। लेकिन वो जॉब करता है, वो कंपनी परमिशन दे रही है कि इस सॉफ्टवेयर का आप चेक करिए, कंप्यूटर के चेक करिए, डिवाइस के चेक करिए कि कोनो एमे दिक्कत तो नहीं है, कोनो प्रॉब्लम तो नहीं है, कोनो बग तो नहीं है, कोनो एरर तो नहीं है, सब चेक करे का परमिशन होला। जौना के पास होला जौन होला सो व्हाइट हैट हैकर। तो आदमी क्या करेला, खुद चेक करेला कोनो प्रॉब्लम तो नहीं है। अगर कोनो प्रॉब्लम आवता, कोनो बग आवता, जैसे कि कोनो भी बाहरी हैकर जो ब्लैक हैट हैकर हो, वो अटैक तो ना कर सकला सन, सिस्टम में से जानकारी डिलीट ना कर सकला सन, सिस्टम में से जानकारी ले तो ना सकला सन। उ सब चीज के देखे खातिर, ओकरा के सॉल्यूशन खातिर ई व्हाइट हैट हैकर होला जो की कंपनी रखेली सन। दूसरा होता करिया वानी ब्लैक हैट हैकर। एक काम का होला कि बिना केहू के परमिशन से, जैसे आपको पता नहीं फोन आवेला, चाहे कोनो भी नरेंद्र मोदी के ट्विटर अकाउंट हैक हो गए रहे, तो मतलब कि केहू के बिना परमिशन के ओकरा कंप्यूटर, ओकरा मोबाइल, ओकरा नेटवर्क, ओकरा सर्वर पे अटैक कल, उनमें से जानकारी चुरावल, डिलीट कल, चाहे बदलल, ई जो काम करेला सन वो होला सन ब्लैक हैट हैकर। हालांकि
हैकिंग जन बा ब्लैक हैट हैकर बा उ इलीगल बा। अगर आप पकड़ा गए नहीं तो आपके सीधा जेल। इंडिया में इलीगल बा, ठीक बा। और तीसरा बा ग्रे हैट हैकर। ये होला दोनों के कह सकेनी कि व्हाइट और ब्लैक के बीच के होला। एमे का होला एक्चुअली बाहरी हैकर सोलसन जन की कोनो भी सिस्टम बा, कोनो नेटवर्क बा, चाहे कंप्यूटर बा, चाहे वेबसाइट पर, ओइ पे हैकिंग करे रसन। हालांकि कोनो के इंटेंशन ओकनी के जल्दी खराब ना रहेला कि हम ओरा के मिसयूज करी, लेकिन वो अटैक करके और में से फिर वो कंपनी भी है जेकर भी वेबसाइट बा, कोनो भी सिस्टम बा, चाहे सर्वर बा, चाहे नेटवर्क बा, ओकरा के बतावेले कि आपके सिस्टम में एक कमी बा, एक सुधार करी और ओकरा बदले में ओकनी के कुछ पैसा मिलेला। अभी जैसे बीच में ही कुछ दिन पहले एगो मामला आए रहे, बिहार के एगो लड़का है जौन की गूगल के कुछ सेकंड खातिर हैक कर देले रहे। मतलब कोई में कोनो बग रहे और वो बग पता चल गए, ओकरा हिसाब से कुछ सेकंड्स खातिर पूरा गूगल में दुनिया के खातिर कुछ सेकंड, आई थिंक 9 या 15 सेकंड खातिर वो पूरा हैक कर देले रहे, बंद कर देले रहे। हालांकि फिर बाद में चालू कर देले और गूगल बा ओकरा के बहुत अप्रिशिएट कैलस और कुछ शायद ऐसा कुछ होला ना। तो जो कंपनी भी है जैसे गूगल भी है, चाहे कोनो भी कंपनी में, उन्हें कुछ पैसा देले कि हाँ आप अच्छा काम किया तो आपके रिवॉर्ड्स में कुछ पुरस्कार मिले, कुछ ऐसा कुछ दिया जाला। और अगर आपके हैकर बने के बाद तो बहुत सारा सर्टिफिकेशन बढ़े, बहुत सारा कोर्सेज बढ़े जाने कि आप कर सकें, पढ़ाई कर सकें। और खातिर आपका जो बैकग्राउंड बा वो थोड़ा सा टेक्निकल होकर जाए, जैसे BCA MCA BTech जो IT में होला, ये सब आपके डिप्लोमा बना कर ले मगर IT में, तो आप एक कोर्सेज कर सकें और एगो हैकर बन के आप एगो जॉब भी अच्छा खासा पा सकें। मतलब कि एथिकल हैकर, एथिकल मतलब कि जेकर लीगली कोनो कंपनी खातिर आदमी वो काम करेला, ओकरा कहल जाला एथिकल हैकर, ठीक बा। तो आप भी अगर हैकर बने के बाद सैलरी भी आपके अच्छा खासा वो उसमें मिल सकेला और मिलेला। अगर आप अच्छा एक्सपीरियंस बने, अच्छा जानकारी बा, अच्छा नॉलेज बा आपके, तो अच्छा खासा सैलरी भी आपके मिले। तो हमरा आशा बा कि हम जो जानकारी दिले बनी आपके पसंद आइल हुई। अगर आपके भी कुछ और पूछे के बा और कुछ जाने के बा और आपके पहले ही पता रहा ये जानकारी, अगर पता रहा चाहे तब नीचे कमेंट बॉक्स में आप कमेंट बॉक्स में बताइए कि हाँ ये जानकारी पहले से हमारा पता रहा, और ना पता रहा फिर भी बताई कि हाँ हमारा ना पता रहा, हमारा पता बा। जैसे कि हमारा पता चली कि आपन जो भोजपुरी भाई लोग बा, जे भोजपुरी लोग बा, जब भाई बहन बा लोग, उन लोगों का जानकारी ना पता रहा तो हम बताते हैं, तो अच्छा बा कि हाँ चलो ना पता रहा हम बता दें। तो ऐसे हमारा से और थोड़ा उत्साह हो, हमारा और मोटिवेशन मिले कि यार चलो हम कुछ अच्छा काम करते हैं। तो और भी वीडियो बनाए वो भी अपनी भाषा भोजपुरी में। दुनिया में कोनो ऐसा चैनल नहीं है जो उनकी भोजपुरी में ये तरह की जानकारी देते हो के वो टेक्निकल जानकारी वो अपन भाषा भोजपुरी में और आसान में, कोनो अंग्रेजी वर्ड ना, भोजपुरी। कैसे भोजपुरी से हमारा बहुत प्यार बा। हम रहनी गुजरात में, अहमदाबाद में, और हमारा चैनल भी बा जैसे आप देख सके नहीं, हमारा सिल्वर प्ले बटन भी मिलल बा। ऐसे बहुत सारे चैनल बड़ी सा हमारा, लेकिन हम सोचे काहे ना अपन भाषा भोजपुरी में बनावल जा। तो वीडियो पसंद है तो वीडियो को लाइक करी, कुछ सुझाव बा, कुछ पूछे बा तो कमेंट करी नीचे कमेंट बॉक्स में जाके, और वीडियो को शेयर करी। और ये तरह के अपन भाषा भोजपुरी में वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पे क्लिक करके ऑन नोटिफिकेशन जरूर क्लिक कर दीजिए, जैसे कि कोनो भी हम वीडियो डालें तो ओकर नोटिफिकेशन आपके मिली। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। जय भोजपुरिया, जय छठी मैया।